बाबू अब बाबू हो कहाँ गोलो रे मत कहाँ गोलो हो दादा बाबू अरे होने का करता हो ए बाबू बहुत के तो बाबू का भगवान कान में ठेपा का डालने बड़ा ए बाबू अरे अरे धइले बाकी तारा के धइले बाकी हो रहिया बहन है भैया बता तकबा हम को तका हाल होई है राही को ले हो ना चलो त है ने ए बाबू का रे एगो बात कह बता बात कहीं बाबू एगो कैसन बात कहीं बाबू कहीं का कहतबे एक बात कह दो अरे बोल ना रे का कहतबे कह दी कह दी ई लइका हकिला फेरा कहत कि कह दी ए बाबू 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 तब थसरा बात कही बात बाबा एक बात कह दी अरे ससुरा एगो कह दूगो कह चारो कह कह ना बाकी कह मर बनानु मरब तुम मार का कहतबे ए तब ए बाबू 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 ए बाबू तोरा बीमारी कुछ का भइल ए बाबू हमार बियाह कर दे ना बाबू दिया बहुत आने जे मारिया ने पढ़ेला लिखे के अब बियाह करी तमर बियाह न होई तोरा बियाह कर हम तोरा तो ओ लथैबा कहल मगरबा कहल और सुपरिया कहल समल के बियाह वाला मार के पीहे खराब कर सकू बाबू कमाता है कुछ जाके दिल्ली पंजाब को हो कमाई तो बियाह होई नौकरी करते नहीं तोरा से कौन बियाह करी मोरे कमत रहे ओकर बियाह हो गइल तोर बियाह हम ना कर दे दे बाबू ने बाबू तोरो के पोसी तोरा मेहरारू के हम खियाई तोरी खर्ची हम जुटाई रे कोइसन बाबा हो बात की ले कोनी के मेहरानू कहिए आइल बड़ी स हम होई होता को गनी ओई दाढ़ी मुछाते होते हो गइल बाबू यहां ते ना मन बते हम कहते मार के तो खराब कर जो हट दो रे बाबू देखो देखो बाबू बियाह का देना बाबू ते ना मन बते ना करबो ना करब रे ना करबो ना करब तो जान लो तोरे लिखा पर हम काल बियाह क के ला देम बुझली हो काल को ले हां हो भैंस रू ना है से लगे कि बियाह कर लेबे बुझ जो थकल को ना कोइल तू हमारा आज तो देखो देखो हम काल बियाह करे के चल जातनी कि ना पे कर लेबे हां हो तोर मजाल बा मजाल तो कह दो हमार तब ना करब काल कह लेम काल से तनी कोन ले को ले जाई हम को कोन ले तनी तो जाई मार के डंडा से तो खराब कर बियाह कर बस काम धंधा कुछ ना बियाह करी आ जो हने काम देखा पर चुपचाप हम काम ना करब बुझलो हम कुछ ना करब जब तक हमार बियाह ना होई तब हम बियाह काम ना करब बुझलो आ काल हम जाके बियाह करब तनी को ले तो देखो ले जातन अगर ते हमार बेटा है नु तो हम तोर बाप हई तो हम तारजन माई होई देखो तनी कि देखो हम चल देनी तनी को ले तो तनी को ले देखो को ले तनी तोरे मजाल बा के बियाह कर तनी दिखा दे तनी को ले देखो तनी कि तू कैसे हमार बियाह में ऐसन बात भगवान दुश्मनों के मत ऐसन सुगर सागर लड़का जवान लड़का इनका घरे पड़ल बा इनका बियाह कर चिंता नहीं छा रह देखो ना हम कैसे बियाह कर चले के तो चल देनी जाई क्या हम हाँ चलो अपना भौजी का ओहिजे गोइला पर कोनो काम बनी काहे से उनकर एगो छोट बहिनो बाड़ी के बात बनी तो बनी ना तो देखल जाई चलो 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 भाईजी ए बाबा अरे रुपया महाराज एगो बात बा आ एगो जगह पूछे करा कौन जगह हां कौन जगह हमार भौजी गांव रे सब जानता नहीं भौजी गांव हां कहाँ तारा भौजी का गाँव हो
ई तो यादे नहीं है भाई। अच्छा तहार गांव कहाँ है ई पहले बताओ। हमार गाँव हां छे बाबा इहो नहीं छे बाबा ई कैसन बाजी चलल बना इनकर याद बताओ जब आपन गांव याद नहीं तो भौजी गांव खोजे चलल बन। ए बाबा को जल्दी बता, बड़ी हम संकट में पड़ल बानी जानी, अगर बता देती तो बहुत मेहरबानी होई हमरा पर। अच्छा तहार का काम बा इससे भेंट होई न हैं ए जरा तनी हमार बियाह करे के बिया हो, अब उनके गाँव जाए तो हमारे बियाह हो ये बाबा। बाबा का हाथ से लगा का लिया जैसे जो हम लड़की एगो देखले बानी आई बेचैन बा। ठीक ठीक ठीक। अच्छा बच्चा तू कहाँ जाता भौजी गांव जाता। हाँ हाँ भौजी गाँव तारा का भौजी गांव जरूरत बुला निकल नहीं है काहे? तो बियाह न करबो। हाँ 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 बाबा, हाँ बाबा। एगो खूब सुंदर लड़की बिया कहाँ बा? बियाह करबो। एकदम का कहे के बाबा, का कहे के जितना जल्दी हो के बाबा, जल्दी बाबा कहे तो सुनी ना एकदम जगह जल्दी हो के बाबा। हां जत माने दम तार बियाह बाबा करा की गिरइबा का ना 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 एकदम तार बियाह करा हाँ, कोई को बोली बाबा। ठाकुर हां जोन कहला है लड़की देखले बा हां हां बाबा हां वो लड़की के जा तैयारी करा के हां हां आज माला दुगो दुकान पर से खरीद ली हां हां बाबा आ खरीद के तो चाउर आटा उटा ले ली हाँ, हाँ, हाँ। लेके आवो। ठीक बा ये तब तक हम के करे के हाँ, तब तक हम चरबुज में मंदिर भी चलत नहीं। ठीक बा तो हम लेके आवत तनी। हाँ। ठाकुर तब चला ठीक बा जातनी बाबा। दुलुकिए बजाई, दुलुकिए बजाई बा जल्दी ना बियाह करइनी बाबा। हाँ। तो और हमार कोनो काम नहीं करनु है, माने सामान में जुटाओ कुछ तार जरूरत नहीं के सब सामान हम जुगाड़ कर दे। सब है। हां सब सामान है। कहाँ चले के पड़ी? यही जे क्या है जे मंदिर बड़ू यही जान के यहाँ सब बियाह हुआ सब होला। आगा बा आगा मंदिर बड़ू है चल चलो एकदम ये बियाह चलते चल तार के चली बाबा, चली। चलते चलते चल हां ये मंदिर बा। हां हां ये तो मंदिर है। बाबा बड़ा बरियार मंदिर बाजी, जय हो बाबा। अब किना हमारो बेड़ा पार कर दो। अब का ई तू जान रहा कि मतलब पुरान बहुत पुरान मंदिर है। बहुत पुराना बहुत मंदिर पुरान है। ईश्वर जो हमारे विष्णु भगवान बने हां जी, लक्ष्मी माता बड़ी ई जमीन से प्रकट भई रही। जमीन से नु हां यहाँ बहुत दूर दूर से लोग आवेला लोग पूजा करे खातिर। यहाँ कईयो को बियाह शादी तो होई। बुझाता कि हमारो बेड़ा पार लाग गई बाबा। चलो हर एक लगन में इमर देखबो नु तो आदमी के भीड़ लग रहेला, मेला लेखा लग रहेला। का कहता नहीं बाबा? बहुत प्राचीन मंदिर है। मूर्तियों पुराने लागत है। देख चल तो मंदिर में किसान बा। चली बाबा चला चल। चल तारे के बाबा से भेंट आई, करा आई, के आई। आओ। देख हां बाबा, हां बाबा बोल। हे भगवान हमरो बियाह करा दियो कि दा। हां हां जजमान बियाह होते न तब कब का का कहता नहीं बाबा? वो तो देरी को देलो। देख ना करन लाओ तो चल, चल। देख आगे बढ़ आगे लड़ू। आगे बाबा। बैठ बैठ पछी पछी नु हां बैठ। हे जे नु। हां हां अच्छा बाबा बैठो बैठो ये बैठो बैठा हो जा बैठा हो। दा ठाकुर हली बाबा ली कोई बात नहीं बाबा। हां कबरी पान हां हां बाहर ऐसा ना सीधा बैठो सीधा। हां सीधे भाई सीधे भाई। चली बाबा क्या करी बाबा? ना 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 बाबा स्टार्ट बैठो, हाँ, बाबा हाँ, स्टार्ट बैठो, कर दो। सुनी। ओम तरारारारारारा। अरे महाराज जी कौन मंत्र है जी? ये नया मंत्र है। नया मंत्र शॉर्ट में बियाह करावे के बा। अच्छा अच्छा जल्दी जल्दी में ना ठीक हाँ। ठीक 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 ठीक। ओम तरारारारारारा। एकावर पे दे दो। बैठो बैठो पैसो ला तो बियाह से होला। अच्छा अच्छा ये 51 रुपया हां ली। बाबा हाँ। हमारे नगवा ले अरे ले हम सब एक जगह अपनी के बांट ठीक बा ठीक बा ठीक बा हाँ बड़ा मोह। ठीक है बा कौन हां अब बाबा जल्दी फटाफट, जल्दी फटाफट, जल्दी फटाफट। जल्दी। ओम तरारारारारारा। ऐसे महाराज दादा रावती बम दे आ जाता नहीं। ओहो तो डराया का बा। बाबा शॉर्ट कट में चले हां शॉर्ट कट में अब की हाँ बाबा। हां हां ओम तरारारारारारा। बाबा काहे का हंसत रहा बच्चा? हिम्मत बाबा इतना जोर से बोलते नहीं हमारा का कहे कि हिम्मत हम शुरू वो ना सुन रहा ऐसी ना कोई जरा ठीक ठीक ठीक। अच्छा कहिए आपका करे के बाद। हां तो हाला हबड़ा मत हमारे के बियाह करा ले दो करा बात तो कहां से ना करना ना ना ठीक नो
ओम तारा 501 रुपए दे दो। 501 रुपया बाबा। हाँ हाँ हाथ ना बबुआ देरी ना कर दो बाबा के अरे देखो तो दो मत कहो हम अरे बाबा बाबा अंसा है बाबा ले ले जाई मत देवता जाई मत। ओम तारा जोन बाचो बचो बस सब दे दो। सब हाँ। बाबा कहाँ से बाबा जाएगा कहाँ से तू जाने कुछ लिया जो जाएगा कैसे बाबा ना दे ना बाबा ठीक देतन देरी ना कर जाए छोटा छोटा दो ले बाबा खिसिया हर तारा नहीं बुझात भाई तो नहीं के बाबा बैठो बबुआ बैठो बाबा आओ बा देखो पुराने वाली भोखी नहीं के बाबा पिछले वाली में नहीं खे तेरा नहीं के बाबा अच्छा छोड़ी जा बैठो ना बाबा छोटा छोटा तू कर बैठो लो या ये दादा जोन पैसा बबुआ हेलो बाबा ले लो हाँ तू हां भाई साहब बुझी भाई ढाला मारा हाँ खड़ा हो लो खड़ा हो बबुआ तुम बुझी खड़ा खड़ा हो खड़ा हो हाँ वो ठाकुर जी बढ़ा दी हाँ वो बढ़ा दी। औला दो ठाकुर डाली बाबा हाँ हम डाली उठा कर दो पहले उठा ली अच्छा अच्छा हां बुझी डाला हां हम डाली हां बाबा हां बबुआ डाला अब वो भर लेने बा अब हमनी जब जा चली जा हमनी जब सब बिया संपन्न हो गई खत्म हो गई हां हाँ सब जाते हैं हम निकल जाते हैं। ऐसे मत भाई हाँ। भाई तनी मनी तनी बोलवा ले अरे अरे हमनी के हमारी के सामने मत तुम बोला बाबा सामने बोलो तू ना बोली ना तनी ना जरा हमनी जय ने तू अपन बतिया बता रही लोग सब हां हमनी के सामने ला जाए ठीक है जाए ठीक बाबा हम जाए हां हमनी के पछल ना बतिया बता रही चली बाबा कुछ हाथ से लागल न लॉकडाउन में ऐसा भेटात रहे हां चलो ये सुना तारू बोला कुछ हो बोला अच्छा अच्छा जाने जाता अब बैठ आ भाई आओ इधर बैठ आ जाए तो ला जाता तो ए तनी मुंहवा दिखावा ना तारीख को दिखावा हम अपन सटली हटाइनु